अस्सलाम वालेकुम नाज़रीन, वेरान टीवी न्यूज़ में आओ या सायरा सुमरो हिन बुलेटिन में असां सां गॾु साथ ईंदो मुबशिर सोलंकी। सब खां पहिरीं हिक नज़र हेडलाइन ते। अमेरिका जे जंग बाबति वज़ीर पेट हेगेस्ट चयो त ईरान कंहिं बि सूरत में एटमी हथियार नथो ठाहे सघे। असांजे ॻाल्हियुनि वारी टीम ईरान सां ॻाल्हियूं करे रही आहे। ईरान असांजे दिफ़ाई सलाहियतुनि जो मुक़ाबिलो नथो करे सघे। आबनाई हरमस खे खोलाइण लाइ ईरान जो इंफ्रास्ट्रक्चर तबाह करे छॾींदासीं। अमरीकी फ़ौज जे जनरल डेन केन चयो त अमरीकी फ़ौज के बि वक़्तु ईरान ख़िलाफ़ ऑपरेशन लाइ मुक़बिल तयार आहे। असां जेतिरो वक़्तु चाहियूं था आबनाई हरमस जी नाकाबंदी जारी रखी सघूं था। आबनाई हरमस जी नाकाबंदी जो मक़सदु ईरान खे तेल विकिरो करण खां रोकण आहे। ईरान जी मदद कंदड़ हर जहाज़ जो पीछो कंदासीं। ईरान वाइदो न कयो त हाणे वारी वेढ़ इंतहाई ख़तरनाक ऐं दर्द ॾींदड़ हूंदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जे क़तर जे अमीर सां मुलाक़ात। विच ओभर जी सूरतहाल ते गौर विचा। पाकिस्तान जी कोशिशुनि ते ख़्यालनि जी ॾे वठि। दुआ पहुचण ते वज़ीर आज़म जो शानदार इस्तक़बाल। सलामी ॾिनी वई। सऊदी अरब जे दौरे दौरान वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी सऊदी वली अहद शहज़ादा मोहम्मद बिन सलमान सां 2 कलाक डिघी मुलाक़ात। विच ओभर जी सूरतहाल अमेरिका ईरान ॻाल्हियुनि ते ख़्यालनि जी ॾे वठि। सऊदी वली अहद सां मुलाक़ात में नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार बि मौजूद हो। शहबाज शरीफ़ पंहिंजे बयान में चयो त अमेरिका ईरान ॻाल्हियुनि खे अॻिते वधाइण खिते में पाइदार अमन ऐं इस्तिकाम लाइ कोशिशूं जारी रखंदासीं। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जी ईरानी परॾेही वज़ीर अब्बास अराग़ची सां तेहरान में मुलाक़ात। खिते जी सूरतहाल ऐं अमन ॻाल्हियुनि जे हवाले सां ख़्यालनि जी ॾे वठि। मुलाक़ात में गौर वज़ीर मोहसिन नक़वी समेत ईरानी जे आला क़यादत शरीक। ईरानी परॾेही वज़ीर अब्बास अराग़ची पाकिस्तान तरफ़ां ॻाल्हियुनि जी मेज़बानी ते थोरा मञींदे चयो त हू असांजे वेझनि ऐं अज़ीम बतरफ़नि लाॻापनि जी अकासी करे थो। फील्ड मार्शल आसिम मुनीर जी तेहरान में आजियां करे ख़ुशी थी। ISPR मूजिब फील्ड मार्शल जो तेहरान दौरो ईरान ऐं अमेरिका विच में सालसे जी कोशिशुनि जो हिसो आहे। वफ़ाक़ी गौर वज़ीर मोहसिन नक़वी फील्ड मार्शल सां गॾु आहे। परॾेही खाते जे तर्जुमान ताहिर हुसैन अंद्राबी चयो आहे त पाकिस्तान खिते में अमन लाइ सरगर्म आहे। पाकिस्तान जे टियाकड़े सां अमेरिका ईरान विच में जंगबंदी मुमकिन थी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ हिन वक़्तु 3 मुल्कनि जे दौरे ते आहे। मीडिया खे ब्रीफिंग ॾींदे परॾेही खाते जे तर्जुमान वधीक चयो आहे त अमेरिका ईरान विच में अमन ॻाल्हियुनि में वज़ीर आज़म किरदारु अदा कयो। इसहाक़ डार ऐं संदसि टीम अमन ॻाल्हियूं मुनक़िद करण लाइ कोशिशान रहे। पाकिस्तान खे सऊदी अरब तरफ़ां $2 अरब मिली विया। स्टेट बैंक तस्दीक कंदे चयो त नाणे वारी वज़ारत खे सऊदी अरब तरफ़ां $2 अरब 15 अप्रैल ते वसूल थिया आहिनि। सऊदी अरब पाकिस्तान खे $3 अरब डिपॉज़िट करण जी ख़ातिरी आहे। पाकिस्तान जे सामूंडी फ़ौज एंटी शिप मिसाइल जो कामयाब तजुर्बो करे वरितो। ISPR जो चवणु आहे त एंटी शिप मिसाइल कामयाबी सां हदफ खे निशानो बणायो। नेवल चीफ एडमिरल नवीद अशरफ मिसाइल तजुर्बे जो मुशाहिदो कयो। मक़ामी सतह ते ठाहियल मिसाइल टेक्निकल महारतुनि जो सबूत आहे। सदर ऐं वज़ीर आज़म तरफ़ां कामयाब तजुर्बे ते यूनिट्स ऐं साइंसदाननि खे मुबारकूं। सिंध काबीना फ़ौती कोटा बहाल करण जो फ़ैसिलो करे छॾियो। मार्केट कमेटी जे मुलाज़िमनि खे पेंशन ऐं रिटायरमेंट अलाउंस फौरी तौर ते ॾियण जो हुकुम। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठि इजलास। सूबाई वज़ीर ऐं सलाहकार शरीक सूबाई काबीना पारां मुशावरत खां पोइ फ़ौती कोटा बहाल करण जो फ़ैसिलो। एंटी इंकरेजमेंट फोर्स में भर्तियुनि जे क़ाइदनि ऐं सिंध बैंक जे बोर्ड ऐं CAO जी कारकर्दगी जांच जी मंज़ूरी बि ॾेई छॾी। वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त सेप्टेंबर 2024 ताईं फ़ौती कोटा जे केसनि जो जाइज़ो वठण बैदि मेरिट ते भर्तियूं कयूं वेंदियूं। टंडो मस्ती में कारे इल्ज़ाम हेठि सरेआम गोलियूं हणी नारी रुबीना चांडियो खे क़त्ल करण वारो केस। पुलिस गिरफ़्तार 2 जवाबदारनि खे अदालत में पेश करे छॾियो। जवाबदार केसर चांडियो पारां ॾोह जो इतराफ़। अदालत दुरिंजा दलील ॿुधण बैदि जवाबदार केसर चांडियो खे जेल हवाले करे छॾियो। जवाबदार वली मोहम्मद चांडियो खे 4 ॾींहंनि जे रिमांड ते पुलिस हवाले करण जो हुकुम। पुलिस जो चवणु आहे त केस जी जांच खे शफ़ाफ़ बणाए जवाबदारनि खे कानून मूजिबि सज़ा ॾियण लाइ समूरा क़दम खंया पिया वञनि। ॿियनि मुलविस जवाबदारनि खे बि जल्द गिरफ़्तार कयो वेंदो। ख़ैरपुर डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन पारां रुबीना चांडियो वाक़े जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत। जवाबदारनि जो केस न वठण जो फ़ैसिलो। मीरपुर ख़ास में शागिर्दानी फ़हमीदा लाग़ारी जो केस में गिरफ़्तार ब जवाबदार रिमांड ते पुलिस हवाले। पुलिस गिरफ़्तार लेक्चरार आबिद लगारी अब्दुल रहमान जट खे अदालत में पेश कियो। अदालत ॿिन्ही जवाबदारनि जो 5 ॾींहनि जो रिमांड मंज़ूर कंदे पुलिस हवाले करे छॾियो।
खानापुर वेझो तेघाणी दुरनि में पुराणो तकरार ॿीहर भड़की थियो। हिकु ॼणो क़तल ॻोठ मदीअ तेघाणी जे दुरनि में जहिड़ो हिक ॿिए मथां हथियारनि जा मुंहं खोले छॾिया। फायरिंग में खंबीर तेघाणी मारिजी वियो। शहज़ादो तेघाणी ऐं अर्ज़ मोहम्मद तेघाणी ज़ख़्मी। वाक़े बाद दुरनि में छिकताण वारी सूरतयाल। कश्मीर में हथियार बंदन फुर मज़हमत ते सादिकाबाद वासी दुकानदार के कतल करे छॾियो। सब्जी मार्केट वारे इलाइक़े में हथियार बंदन जी दुकान तां काह 4 लाख रुपया फुर मज़हमत ते फायरिंग में नौजवान दुकानदार कमर पंजाबी मारिजी वियो। जामशोर में दादू वासर नारी पारां सिंधु दरिया में टपोरी आपघात की कोशिश। 18 वरनि जी महक बलोच कोटड़ी बिराज वटा सिंधु दरिया में टपो ॾियण की कोशिश कई। मौजूद रेस्क्यू अमले नारी के बचाए वरितो। जामशोर पुलिस के हवाले रेस्क्यू अमले मूजिब नारी जो ज़हनी तौर तवाज़ुन दुरुस्त नाहे। मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं करे थी। नारी ॿुधायो त मुड़ुस तलाक ॾींदी आहे। घर वारनि बि खेस राइण खां इनकार करे छॾियो आहे, जंहिं करे हिन खे इंतिहाई क़दम खणणो पियो। शेदातपुर में 10 वरियन जो नीगर मुबैना तौर अगवा। बाद बासियाब हरदासपुरा वासी 6 क्लास की शागिर्द शबम गुजराती के पुलिस बासियाब करे वरितो। नीगर जे अगवा इल्जाम हेठ आयल पाड़ेसरी असद आरायन भी गिरफ्तार। केस दाखिल। पुलिस जो चवण आहे त बासियाब करायल नीगर ऐं जवाबदार के अदालत में पेश कियो वेंदो। कंपट में समाजी कारकुन शहरन के रुबीना चांडियो के कतल वारे वाक़े खिलाफ रैली। फूलबाग का प्रेस क्लब ताईं रैली में सियासी समाजी तंजीमन के कारकुन वरी अंग में शिरकत। कारे के इल्जाम हेठ कतल थियल रुबीना चांडियो के कातलन के कैफ़ी किरदार ताईं पहुंचाइण की घुर। शागिर्द अगवान गनी अमान चांडियो ऐं सरमद मीरानी के पक्की जमानत मंजूर। सिंध हाई कोर्ट शागिर्द अगवान की जमानत मंजूर करे वरती। बिनी नौजवान के गिरफ्तार करण बाबत कराची में मथन दहशतगर्दी जा केस दाखिल कया विया हुआ।